छा था भ जेके ॿ मामो ऐं भाणे जो बीठा आहिनि महर त इन्हनि मां केरु खटियो रवायत जे हिसाब ते ऐं सिंध जी सकाफ़त जे पंहिंजी हिकड़ी जेके रवायतूं आहिनि उन जे हिसाब ते, ते घोटकी में हमेशह इहो रहियो आहे त जेको सिटिंग एम एन ए या एम पी ए फौत थी थो वञे या कंहिं बि वजह खां अगरि उहो उन सां कोई हादिसो या कंहिं बि क़िस्म जी कोई डेथ थी थी वञे तो उन्हीं ते इखलाकीी तौर पर भी तो जो वो कोई पेपर ना भरा कोई जो है उन्हीं सीट से अचान की या इलेक्शन कोने कोड़ा घोटकी में हालिया वात सिर्फ़ डिठासी साल ढेढ़ पेरे जैसे सरदार अहमद अली खान पिताफी एमपीए पी ए हो जी डेथ थी سردار सरदार अब्दुल बारी ख़ान पिताफ़ी ऐं उन्हनि जे भाइरनि जे विच में इलेक्शन थई हाणे ॿियूं ॿियो ॿी दफ़ा असां ॾिसूं था, था त महारखाननि जे विच में मामे भणेजे जे, जे विच में या इलेक्शन थिए थी पई पर ॾिसूं त हाणे जेको आहे उहो हाणे त वर्कर बि तमामु बाशूर घोटकी जा आवाम आहे उहा बि तमामु बाशूर आहे त उहे जेको आहे कारगी ते मिलंदो त मूंखे नथो लॻे छो जो कारगर्दगी बिल्कुलु पाकिस्तान पीपल्स पार्टी जी पूरे सूबे में निल आहे घोटकी में बि उहेई हालात आहे साॻी बाक़ी आज़ादु उमीदवार अहमद अली ख़ान महर आहिनि उन्हनि जी असां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे तरफ़ो भरपूर हिमायत बि कयूं था ऐं कुझु अर्सो पहिरें में खानगढ़ कुझु चेयरमैन जो ऐं आला क्यादत जो पैगाम हुयो जेको मां उहो खणी वियुसि हुते त मुतफ़िक़ थिया इनशा मुतफ़िक़ आहियूं असां पीपल्स पार्टी खे हर मैदान शिकस ते शिकस्त ॾियण जे लाइ तयारु पीपल्स पार्टी वटि कंहिं किस्म जो कोई प्रोग्राम न आहे पीपल्स पार्टी वटि जेको प्रोग्राम आहे उहो तव्हां हाली आहे ऑनरेबल उन्हनि जेका स्टेटमेंट ॾिनी आहे इहो पीपल्स पार्टी ते हिकिड़ो सवाली आहे निशानु आहे इहो बिलावल भुटो जी अॻिते अचण वारी सियासत में सवालीया निशान आहे त ईअं न आहे भली चऊं त पुलिस इन्हनि जी आहे त लेकिन अॼुकल्ह मशीनरी हिन में यूस थींदी ॿिनि त ॾिसो था मिनिस्टर इस्तीफ़ा ॾिनी आहे माना एॾी वॾी सीट जी इहा वैल्यू आहे न त पोइ पंहिंजूं सीटूं छॾे हर शइ छॾे ऐं हिन जे मुक़ाबले में आहियां पीपल्स पार्टी जी सॼी क्यादत आहे उहा राज जे अंधारे में लही पवंदी पहुती आहे ऐं पीपल्स पार्टी ज़ाहिर ॻाल्हि आहे पीपल्स पार्टी जो हरबो इहो रहियो छो जो मां त प्रेक्टिकल इलेक्शन हाणे ॿ हज़ार अरिड़हं जो विढ़ियो आहियां त उन में हे पुलिस खे इस्तेमालु कंदा आहिनि ऐं पुलिस खे तमामु घणो मतिलबु जॻहियुनि ते इस्तेमालु कंदा जेको आहे पंहिंजो हिकड़ो वीक, वीक पॉइंटस हूंदा उते इहे इस्तेमालु कंदा पुलिस खे पुलिस खां पोइ इहो रेवेन्यू डिपार्टमेंट खे इस्तेमालु कंदा रेवेन्यू डिपार्टमेंट जेको आहे जी जीअं ज़िले जी, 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 जी टीम हूंदी आहे डिपार्टमेंट खे सिंध में वध में वधि मां ॿ अठारह जे इलेक्शन में ॾिठो आहे त जिते असांजी सोच बि न हूंदी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी उन्हनि उन्हनि माण्हुनि खे त डॉक्टरनि खे